हम गायक चंदन चंचल आप सबन के चरण छुके प्रणाम बा। और हम पहला बार टीएफ कंपनी के माध्यम से चैता लेके आ गइल बानी। और आप सबन जेंग टिकुली के आशीर्वाद प्यार देनी जा, दुलार देनी जा। हम चाहत कि हमरा यहू चैता के आप सबन ओर से भरपूर प्यार दुलार दी। और फिर से हुए हमारे गीतकार जेकर लिखनी हवा से भी तेज चलत नीतीश ठाकुर जी। और फिर से शिवा स्टूडियो में शत्रुघ्न भैया के टीम के साथ हमनी के चैता लेके आ गइल बानी जा। सुनी जा ये शंकर भैया यही चैत में पहले के प्रेमी अपन प्रेमिका के बोलौले बा। आजादी के कोई मही ग्रहण सका बाबू बोझा के पीछे प्यार हम तो कहूं कि खरिहानी में आ जाई हो जी भर के होई बड़ुए लोताऊ आई ना कोई तया सब पूरा करी मानवा के चोरी छुपे सजनवा के मिले आ जई हो पीछे खरिहानवा के चोरी छुपे सजनवा के मिले आ जई हो पीछे खरिहानवा के बोझा के पीछे प्यार जी भर के होई बड़ुए लोताऊ आई न कोई तया तोर पूरा करी मानवा के चोरी छुपे सजनवा के मिले आ गई हो पीछे खरिहानवा के चोरी छुपे सजनवा के मिले आ गई हो पीछे खरिहानवा के। अरे यार बिगन भैया फुटेज मत खाई आई यही चैता में आई जी खरिहानी में स्क्रीन चढ़ाओ बाबू एक कनी के रौनक करे लागला बा। अरे ये सुनील भैया मजौला रही धसोरा वीरेंद्र भैया रौरो जोड़ा नहीं थे। अरे धान हा आबो वाह छोटू भैया जोड़ा बाबू का कहीं के तना बे चनी बा बढ़ल दिलवाई बा बेकरार हो नहीं के ना बाबू जब से बियाह के गइलू ससुराबा तब से ना मिललू एक बार हो छोड़ी बिया के ननवा के छोड़ी बिया के ननवा के चोरी छुपे सजनवा के मिले आ जई हो पीछे खरिहानवा के छोटू भैया शंकर भैया चैता में लहर लुटा तानी रविकांत सिंह जी राम बाबू जी अब आई देखी रमेश भैया का पूरा देखो लइकवा कहता हड़बड़ी नहीं थे अपन काम निपटाइए के आई हो ठीक बा रोटी बना कर दिनवा में लूक बही घाम बड़ी ला